हेलो जी, राम राम जी सारा ने। तन्नू राजपूत हत्याकांड, फरीदाबाद के रोशन नगर की के है या वारदात है। 21 अप्रैल ने के है तन्नू राजपूत का मर्डर करया था। 23 अप्रैल ने के है आबड़ ताबड़ माच गई थी, परिवार वाला ने पता चल गया था, तो सारे चुगरदे के है भागा दौड़ी हो गई थी। तो फिर के है भाई, उसके घर आला तै भी बता दी थी। फिर वे के है भी पुलिस आले भी आए, फिर के है आए, फिर के है सारा तै पूछताछ करी, गली आला तै भी पूछताछ करी। तो फिर पड़ोस आला ने बताया भी यो गड्ढा क्यों खोद्या, तो फिर के है कार्रवाई हुई, ससुर पकड़या, सासू पकड़ी, बटेऊ पकड़या। तो पूरा परिवार पकड़ने के बाद के है फिर उनका सुथरा रिमांड होया, तो उनने के है हाँ भर ली, हाँ भी हमने मारी है। तो फिर के है पूरे परिवार ने कबूलनामा कर लिया था। तो जो जेसीबी के साथ में जो खड्डा खुदवाया था, वो के है बिल्कुल घर के सामने खुदवाया था। वो खड्डा क्यों खुदवाया था? सीवर का नाम लेके न के है गड्ढा खुदवाया था। और उस गड्ढा का खोदने के बाद के है जो तन्नू की है उसमें के है डेड बॉडी पावे है। तो फिर के है सासू भी गिरफ्तार कर ली, सुसरा भी गिरफ्तार कर ली, पूरा परिवार गिरफ्तार करके ना इनका सुथरी ढाल रिमांड लिया। और जो इसका घर आला है के है वो फरार है, वो इब लग के है पुलिस आला ने हाथ कोन लाग्या है। तो भाई जो उनकी पूछताछ हुई थी पुलिस आला की, तो वो उसमें पूछताछ में आई है, जो ससुर था इसका भूपेंद्र, उसने कहा है, उसका मतलब बयान निकल के आया कि उसने मारण तै पहले के है सुसरे ने बहू का गेले के है रेप करया है। जो बहू और ससुर का रिश्ता होया करे, जो इस माणस ने के है बिल्कुल ही खत्म कर दिया। एक विश्वास होया करे, वो उठवा दिया भाई। जिस तरह आप कह करे भी जब दूसरे की बेटी लेके आओ या फिर कोई आदमी भी कहे, तो अपनी बेटी ही बना के ना अपना मोल देओ भाई उसने। जो एक ससुर एक बहू का रेप करे है, जो हमासा लगा महा के है वे इन चीजा तै तो के है बहुत घणी दूर है। तो भाई इससे तो बहुत घणी दूर है वे बातां। जै हम सोच के ना किसे अपनी बेटी दे भी देवा हाँ, तो मतलब अपनी बेटी ने किस तरह ट्रीट करण लग रहे हैं, किस तरह टॉर्चर करण लग रहे हैं, ये मतलब वे मतलब मन में बात चलनी शुरू हो जाएगी। मतलब क्रूरता तो इनने पहले ही बहुत घणी कर रखी थी, मार के ने और फिर गड्ढे के अंदर दबानी, और फिर दूसरी बात घर के आगे, और जबरदस्ती के है मांस मिट्टी भी खिलाया करदे, फिर वीडियो बनाया करदे, बहुत घणे छलत्तर करया करदे, उसका मारया भी करदे, पिट्या भी करदे, टॉर्चर करया करदे। छोटी छोटी वीडियो बना के के है इसके घर आले धोरे भेजा करदे, भी कह्या करदे भी टिकदी कोनी, न्यू करे है, न्यू करे है। और फिर जब घरां मायके चली जांदी तो के है ये लेके कोनी आया करदे। जो या घर तै थोड़े बहुत पीसे लेके आया करदी, जो इसका पति है अरुण, वो के है इस पर रुपये उल्टे ले लिया करदा, इसके मार पीट के ने कह्या करदा, ल्या दे तेरे रुपये कड़े है, सारे उल्टे ले लिया करदा। मतलब इनने के है या उरे तै दबानी थी, जद इनने इतनी टॉर्चर करी। और इनके मन में के थी कि तम एक और बहू लियाओ और वह देज ल्यावेगी, अच्छा तम खाइयो और कमाइयो, उसे के टुकड़ा पे तम पलियो जो उनके वो घर तै ल्याया करेगी, और फिर आप ऐश की जिंदगी जिया करेंगे। या इनकी सोच थी। इसने बजाना चाहती थी तो के है या गई कोनी, और फिर इसने पंजे रोप दिए, भाई ओड़े, भाई मैं तो मेरा बसाऊंगी। क्योंकि भाई ये तीन चार बाहण है, भाई न्यू देख सके तो भाई गरीबी एक इसी चीज है, भाई माँ बाप क्यूकर ब्याहेंगे उनने, देवे जब सारी चीज भी देनी पड़े है, तीन चार बाहण न्यू होगी, भाई के कोन चाहिए छोरी ने, जा अगला घर जावे, नहीं देवे तो सासू ससुरा के ताने, और जै मतलब भी दे दे कर्जा ठाके ने तो वो कर्जा पाटना बाबू पे दोहरा हो जाए। तो फिर उस शर्म की मारी के है जो इसके ऊपर जुर्म होया करदे वा के है फिर या धीरे धीरे सहन लग जावे है। तो बे आपा तो न्यू सोचा बे अपना क्यूकर ने क्यूकर घर बस जावे, क्योंकि तीन चार बाहण पहले ही और है, बे बाप के घरां बैठे कितने के दिन काम चलेगा। वो या शर्म के मारे भी लोग ताने देवेंगे, सासराले तो देवे जिसे देवे हैं, फिर बाप ने भी ताने देवेंगे भी तेरी छोरी में खोट है। तो या के है अपने ओड़े मारपीट खा के ना ओड़े रहण लग जाए। तो या के है मतलब चीख भी कोन काढ्या करदी जिसने मारा पीटा करदे, आराम छित भी लिया करदी। जो इसका घर आला के है शराबी था, शराब पिया करदा, तो इसने दबाण की पूरी कोशिश करी थी। फिर या कहवे है भी मैं क्यूकर जाऊं, मेरे चार और भी बाहण है, मेरा बाबू उनने भी क्यूकर ब्याहवै, मैं मतलब एक कर्जा ठा के ब्याही हूँ, तो उनने तो ब्याहनी बहुत दूर की बात है, भी किसे पर पेट होगा फिर ब्याह होगा उनने। इस जुल्मी दुनिया का अत्याचार देख लो भी तम। 21 अप्रैल ने मार के ने सीढ़ियां ते नीचे ल्या के ने फिर के है खड्डे में दाब दी जावे है। पहले इस ते बताया जा रहा है भी कुछ नशीली चीज खुआई है, जो इसकी ननद थी उसते भी घोल के ने खुआ दी थी, और जो इसकी सासू थी वा 15 दिन पहले भेज दी थी भी ब्याह में, तू जा भी ब्याह में। इनने के है पूरी प्लानिंग बना रखी थी। भाई इनकी सबका डिसीजन होया था, जो इसका सुसरा है वो के है मर्डर करेगा और इसके पति तै भी सारी बातचीत हो ली थी, इनकी पूरी प्लानिंग हो रही थी। इनने सारयां ने मिलके यो निर्णय लिया था। नणंद के है भाई नीचे सूती थी और फिर ऊपर के है तन्नू सूती थी। तो बेहोशी की हालत में देख के ना जिस तरह लेट रही थी, इसकी के है नीत बिगड़ जावे है। तो मतलब कुछ भी लगा लो, मनचला लगा लो, नीच किस्म का लगा लो, तो फिर के है उसके गेले के है रेप करे है। और उसके बाद के है फिर इसकी गला घोट के ना के है इसका मर्डर कर देवे है। शादी के भाई इसके के है 2 साल होए थे। भाई न्यू कोन कह दिया करे भाई इसके माँ बाप का भी पेटा कोन भर रहा, भाई बणी तो बणी क्यूकर? तो भाई पेटा न्यू कोन भरण लग रहा, भाई कमी कड़े रह गई थी? भाई सब कुछ दिया था, 10 लाख रुपये दिए थे बतावे, और 10-12 लाख रुपये ब्याह पे लगाए थे। मतलब इनने अपनी तरफ ते सारी चीज दी थी जो छोरी ने दिया करे एक माँ बाप, मतलब जितनी भी अपनी जमा पूंजी कर रखी थी वा सारी चीज दी थी, छोटी ते लेके बड़ी चीज लग। भाई न्यू देखा तो भाई देखो, एक जै महिला के पीछे कुछ नी है और फिर उसने टॉर्चर करे है, मतलब अपना समाज कितनी मतलब नीच सोच होंदी जाण लग रही है। तो भाई के बात होगी जब घर ते थोड़ा बहुत ले आवे है, जिसा ब्यूत है उसे दे देवे है उसके माँ बाप, न्यू थोड़ी नी है भाई उनकी जमीन या ले आओगी। आजकल आलां की के है सोच या हो रही है, हाँ सबे किमे उड़े ते ले आवे और तम किमे करो ना, खाओ पियो ऐश करो। और जब वा नी ले आवे तो उसके ऊपर अत्याचार करने शुरू कर देवे है, बटेऊ, सासू, सुसरे। तो भाई के है जो सारे टॉर्चर ये करया करदे, शायद ही मतलब इसे एक दो केस और भी मिल जाओगे तमने जो इसे टॉर्चर करे है। तो मैं तो यही चीज कहना चाहूंगी भाई, इनने जितनी सख्त ते सख्त सजा हो सके है या फिर कोई भी कानूनी कार्रवाई हो सके है, वा इनके ऊपर होनी चाहिए। और सबने पता भी चलना चाहिए भाई उनके गेले के बनी। तो भाई आजकल के है ये आम घरां की कहानी हो रही। अपनी बेटी ने तो सारी सुविधा देंगे, सासू ससुरा ने फोन करके कहूंगे म्हारी बेटी ने आज या चीज चाहिए, नू ना राखियो, नू ना राखियो। और दूसरे की बेटी इनके घरां चल जावे तो उनने दुश्मनां ते भी बदतर राखे। और अपनी बेटी ने कहूंगे तू उड़े जाके यो काम ना करिए, नू ना करिए, और दूसरे की बेटी जै इनके घरां आ जाए नी, सूती ने 5 बजे ठाण लग जाएंगे, कहूंगे यो कर, यो कर, ये दूसरा काम कर, तीसरा काम कर, मतलब उसका नाक में डंडा दे रखा है सारा दिन। और जब इनकी बेटी का कोई दे दे तो पंचायत खड़ी कर देवे है। तो भाई सबकी बाण बेटी बराबर होवे है, चाहे थारी हो चाहे दूसरा की हो। चाहे थारे घर कोई बहू बन के आवे है तो वा भी किसी की माँ बाण है, वा भी किसी की बेटी है, उसने भी अपनी बेटी ही समझ के रखा करो, ना कि उसके ऊपर जुर्म करो। जे थारी खुद की बेटी पे ये चीज होण लग जाए तो तम सोचो थारे गेले के बनेगी। तो यूं ही या चीज सोचो तम, वा भी किसी की बेटी है, और जब ब्याह के ले आए तम तो वा समझनी चाहिए थारी ये बेटी है, थारी ये इज्जत है वा। जब तम उसको मारो पिटोगे, दूसरा देखेगा तो थारी इज्जत उछलेगी। तो भाई कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर दियो और वीडियो ने जितना भी हो सके शेयर कर दो।